राजधानी रायपुर के वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम में 1 दिसंबर के होने वाला भारत ऑस्ट्रेलिया टी20 मैच के पहिली छत्तीसगढ़ राज्य क्रिकेट संघ डहार ले लेजर शो के आयोजन घलो करे जाही। संघ के अध्यक्ष जुबिन शाह और सचिव मुकुल तिवारी ह बताइन कि यह मैच ला यादगार बनाए बर इहां मैच के पूरा होए के बाद आतिशबाजी फटाका के भी आयोजन करे गे हे। एखर बर कलकत्ता के वो कंपनी ला अनुमतित करे गे हे, जउन ह हाल ही में विश्व कप के फाइनल में आतिशबाजी के व्यवस्था करे रिहिस हे। क्रिकेट संघ के अध्यक्ष और सचिव के कहना हे कि मैच भारत के संग में ऑस्ट्रेलिया के अब तक के स्थिति ला देखत भारत के पक्ष में मजबूत माने जात हे, काबर कि भारत अभी तक के 2-0 के बढ़त ले चुके हे। यही पाए के भारत के अच्छा प्रदर्शन ला देखत इहां दर्शक मन बर आतिशबाजी और लेजर शो के आयोजन करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।